त सुॾका गले ते आणे ख़ामोश थी वञूं था, अखिड़ियुनि मां लुड़क छाणे ख़ामोश थी वञूं था। साईं मुंहिंजा ख़ूबसूरत ग़ज़ल आहे सुहिणे शाइर ऐं असांजे दोस्त मिठू सांगड़ाई जो। सुॾका गले ते आणे ख़ामोश थी वञूं था, अखिड़ियुनि मां लुड़क छाणे ख़ामोश थी वञूं था। महबूब जे मिलण जो अॼु इंतज़ार गुज़रियो, हू था चवनि सुभाणे ख़ामोश थी वञूं था, अखिड़ियुनि मां लुड़क छाणे ख़ामोश थी वञूं था। गुज़रे पई घड़ी हित आज़ार ऐं करब में, अॻिते जी रब थो ॼाणे ख़ामोश थी वञूं था। जेका कई अव्हां सां हिन दिलि ते यादि रहंदी, काॾे थो वक़्तु ताणे ख़ामोश थी वञूं था। तोसां आड़े हयाती अॼु अलविदा कजे थी, पंहिंजा ई उठ पलाणे ख़ामोश थी वञूं था। कहिड़ी कजे शिकायत कहिड़ी गिला कजे ॾिस, लोड़ियो घणो पर हाणे ख़ामोश थी वञूं था। सुॾका गले ते आणे ख़ामोश थी वञूं था, अखिड़ियुनि मां लुड़क छाणे ख़ामोश थी वञूं था। अखिड़ियुनि मां लुड़क छाणे ख़ामोश थी वञूं था।